रायपुर म सैनिक शक्ति प्रदर्शन बर होही साइंस कॉलेज मैदान म विशेष कार्यक्रम। रायपुर स्टेशन म सेना के जवान मन के पहुंचे के बेरा म रायपुर कलेक्टर गौरव सिंह ह करिन अब उकर मन के स्वागत। सैन्य शक्ति के प्रदर्शन करे बर भारतीय सेना के जवान मन के दूसर टोली आज रायपुर पहुंचिस। ए मौका में रायपुर के रेलवे स्टेशन में कलेक्टर डॉक्टर गौरव सिंह ह सेना के जवान मन के स्वागत करिन। रायपुर में सैन्य शक्ति के प्रदर्शन करे बर भारतीय सेना के 40 जवान मन के दूसर टोली यहाँ पहुंच चुके हे। रायपुर में सेना के जानकारी, सेना के कामकाज, सेना के गतिविधि के बारे में युवा मन ला जानकारी दे बर ये विशेष कार्यक्रम के आयोजन करे जात हे। ये मौका में जवान मन देशभक्ति के गीत संदेशे आते हैं गा करके आभार भी जताइन। भारतीय सेना के जवान नायक विशाल माने और नायक राजेंद्र सिंह ह चर्चा करत किहिन कि छत्तीसगढ़ आए में उनला काफी गर्व महसूस होवत हे। उनकर कहना रहिस हे कि यहाँ से यदि युवा मन सेना में शामिल होही तो उन मन ला निश्चित रूप से काफी खुशी होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।